ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरियर सिल्क। चल रहल बा ऑडिशन के घमासान। अब तक 8 गो जिला के मिल गईले जिला के कमान संभाले वाला योद्धा। हर योद्धा उत्साहित बा। ई उत्साह के अंजाम आवे वाला दिन में मचाई जम के संगीत के घमासान। लेकिन अभी हम आप सभी के दिखावे के चाहतानी वो ऐतिहासिक जिला के ऑडिशन के जौन जिला के माटी में जन्म लेले भारत देश के प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी। ऐसन माटी के लाल के जन्म भूमि जिला सिवान। जिला सिवान हमेशा से ऐसन सपूत के जन्म दिहल जे ना सिर्फ जिला प्रदेश के बल्कि देश के मान सम्मान बढ़ोले बाड़े। ता आई देखल जाओ जिला के मान सम्मान खातिर कैसन ई जिला के सपूत आपन हुकार भर ले। देखी डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के जन्मभूमि जिला सिवान। जिला सिवान के ऑडिशन में हजारों हजार की संख्या में दिखल सुरवीरन के जमावड़ा। आपन आपन जिला खातिर उनकर उत्साह देखे लायक रहे। सबके लालसा रहे अपन जिला के बागडोर संभारे के। भापरा जिला जीतेगा। गोपालगंज खूब जम के बिखरल भोजपुरिया संगीत के जलवा। बसंती बयार बहल सर सो फुलाई ए हो पिया काहे बड़ा तू भुलाइल। ये गोरिया हो बाहर काटी भोजपुरिया बबुआ। फौजी हमसे हंस बोले बतियाने के पड़ी दिल देवरो संग तोहरा लगावे के पड़ी। भैया यार बगैले ना हो भैया यार बगैले ना तुझसे जब के करा में लोड़ा भैया यार बगैले। दूसरा गाना गाना सर। आधा सर नहीं आता। जम के बिखरल भोजपुरिया संगीत के जलवा। ऑडिशन के बाद महा ऑडिशन खातिर चुन लिहल गईले कुछ प्रतिभागी। जजेस ने कहा कि मेरा नाम नहीं डूबना चाहिए, मैं सर का नाम नहीं डूबने दूंगी। हम अपनी तरफ से पूरा कोशिश करेंगे कि हाँ हम सर का नाम बहुत ऊंचा करें, अपने गांव का नाम ऊंचा करें, अपने जिला का नाम ऊंचा करें। सबसे ज़्यादा हमारे टेंशन मेगा ऑडिशन के बाद है कि वो स्टेज जब पार कर जाम तब हमारा कुछ लगी कि हम कहीं आइल बनी। जिला सिवान के चुनल प्रतिभागी पहुँचले महा ऑडिशन में। हमारा नाम श्वेता तिवारी है और हम सिवान जिला से आइल बनी। आओ जब पीछे पीछे ताली बजावे लेके हम जाते हैं कौआ घुमावे ना कोनो चोर ना कुछ जीजा की छोटी का भाई। मेरा नाम वकील यादव है, सिवान जिला से। यार कइल पाप जब हवे फूले सरी त बोलता नि कई के विचार राधिका जी काहे कइली बार ओ कृष्ण कन्हैया से। आप दोनों लोगों में से बहुत बात विचार करने के बाद हम लोग इस नतीजे पर पहुंचे हैं कि सिवान से जो नाम आगे आ रहा है वो है
श्वेता तिवारी। जिला टॉप में सिलेक्शन हो गइल बा और हमारा सारा सपना पूरा हो गइल बा और आज हम ये वादा करत बानी कि हम पूरा जी जान से मेहनत करके अपना जिला के जिला टॉप बनाई। अब बारी रहे जिला सारण के महा ऑडिशन के। अच्छा करें अपना छपरा खातिर, अपना जिला खातिर। जिला टॉप में मेरी वाइफ ऑडिशन देने के लिए आई है, जिसमें हमको पूरा उम्मीद है कि मेरी वाइफ का सिलेक्शन हो जाएगा। जजेस बताएंगे कि सिलेक्शन होना है कि नहीं होना है, और अगर सिलेक्शन हो जाता है तो पूरी तरह से मैं मेहनत करूंगी ताकि जितने भी कॉम्पिटिटर हैं उनको मैं टक्कर मुकाबला दे सकूं। हम छपरा जिला से आइल बानी। तो हाय रे नेमुआ हलाल अपियावा सुतेला कोरी हाल, हाय रे नेमुआ हलाल अपियावा सुतेला कोरी हाल। हमारा नाम प्रतिमा कुमारी है, हम छपरा घेकटा गांव से आयल बानी। हमार नाम बबुआ विकास है, जिला छपरा भिखारी ठाकुर के गांव से आइल बानी। अच्छा ये बतावा जी, सबसे बड़ा तोहार सपना का बने के बाद तुके? हमारा जिंदगी में यह सपना बा गायक से नायक के। तेरे दिमाग में है ना कि इनकर तरह बन जाई पवन सिंह जी। पवन सिंह जी हीरो भी बने चाला जी। कोनो डायलॉग बोल के दिखावा। हम तोहरा से बहुत प्यार करीला, तू छोड़ के ससुराल जाता रू, लेकिन एगो बात तू ध्यान में सुन ला, छोड़ के जइहा लेकिन भूलइहा मत, जरूर याद करिहा। दादा बाज लागता जी जनी घूंघटा हटाई, हमारा लाज लागता जनी घूंघटा हटाई, हमारा लाज लागता। आप सब लोगों का ही गाना बहुत अच्छा था, अच्छा गाए आप लोग, तभी आप लोग यहाँ हैं। लेकिन हमें एक आदमी को सिलेक्ट करना है, किसी को भी, और उन लोगों में है रीना। सर एक मिनट हम एगो बात कहल चाहते नहीं। अब हमनी के किस्मत के दोस्त कहीं चाहे एकरा के कुजौन भी कुछ कहल जाओ, एकरा के सीजन 1 से लेके अभी तक ले हमनी के कोई ऑडिशन नहीं से छोड़ले आ यहाँ तक ले हमनी के किस्मत साथ नहीं देत, यही के कारण हमनी के एजे से बार बार जाइलस। ऐसा बात नहीं कि आज तक हमनी के मेगा ऑडिशन सब देख ले बनी से, यहाँ से गोरेगांव ईस्ट से लेके आ यहाँ तक माने जितना दिल्ली उल्ली जहाँ बॉम्बे भइल बेटे सगरो गइल बनी से, लेकिन वहाँ से राते के चल आवे के पड़ेला। खैर कोनो बात नहीं, हमनी के यह किस्मत में लिखल बा, हमनी के तो मन छोट हो गइल बा। खैर कोनो बात नहीं। मुझे छपरा जिले का कमान सौंपा गया है, मैं कड़ी मेहनत करूंगी और बहुत अच्छा गाऊंगी, उनके दिलों में जगह बनाऊंगी ताकि छपरा जीत सके, जिला टॉप हो सके। जिला टॉप में सिलेक्शन ना भइल, खैर कोनो बात नहीं खे। हमर छपरा से जो दीदी चुनाइल बारी ओकरा के ऑल द बेस्ट। जिला गोपालगंज के सभी प्रतिभागी उत्साहित दिखलें महा ऑडिशन में। हम नलिनी स्वराज बहुत देर से एजा खड़ा बानी ऑडिशन देवे खातिर। अगरे चोरी चोरी मिलल देखो ठीक नहीं थे, हां ठीक नहीं थे, बन जा जीवाना भर के भी। हमरा पूरा उम्मीद बा कि हम ए ऑडिशन में हम सिलेक्ट जरूर हो। प्रणाम, हम है अलका सिंह पहाड़िया, जिला गोपालगंज से। हमारे बनी ऑडिशन देवे के जिला टॉप के। सबके कहल चाहतनी जे भी बा ऑडिशन देवाइल बा सब कुछ सावधान हो जाए, काहे कि हम अलका सिंह पहाड़िया जिला टॉप अपन जिला के नाम रोशन करब। आप दोनों ने ही बहुत अच्छा गाया। गोपालगंज से अलका जी का सिलेक्शन होता है। जिला के खातिर जान लड़ाई, जिला टॉप हम बन के आए। आज मिलल हमके जिला टॉप के खिताब, जीतल बानी मेगा ऑडिशन में, और हम चैलेंज करते नहीं कि हम अपन जिला के बनाब एकदम नंबर 1 टॉप जिला। सिवान सेंटर के ऑडिशन में 3 गो सौभाग्यशाली योद्धा श्वेता तिवारी, रीना और अलका सिंह आपन जिला के जिला टॉप बनावे खातिर लड़िए सुर के सबसे बड़ जंग।
11 को जिला के मिल गई आगे के जंग में कमान संभाले वाला सबूत। अब तक 3 सेंटर के हजारों योद्धा उतर चुकल बाड़े सुर के ई जंग में। हर प्रतिभागी के जौहर देख के ई लागता कि सचमुच भोजपुरिया गढ़ के जिला के माटी में कुछ न कुछ बात तो जरूर बा। अभी तो ई शुरुआत बा, आगे आगे देखी होगी काका। अभी कई और जिला के ऑडिशन के महा नजारा आवे वाला बाकी बा। तक कहीं मत जाई, टीवी के सामने डटल रही, बनल रही। एक छोट से ब्रेक के बाद हम जल लौटब बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क में। गोरखपुर से जिन लोगों ने ऑडिशन दिया था और जो फाइनल राउंड तक पहुंचे थे वो आप लोग हैं। इनमें से जिनका सिलेक्शन हुआ है, जिसका नाम हम सब लोगों ने मिलकर सेलेक्ट किया है, उसका नाम है आई हमार दावा बा कि जिला देवरिया जीती। 100 में 100% दावा बा।